सारी 2 साल लगभग इंतजार कयोसीं अॼु जे हिन ख़ूबसूरत सम्मेलन में मुलाक़ात करण जे लाइ। तव्हां सभिनी जो दिल सां स्वागत आहे असांजे 27 Alliance of Global Sindhi Association। गॉड हे असांजा डॉक्टर पितावर पीटर दलवानी आहिनि न। मैम खां पुछंदमि भई तव्हां हिते अचो, तव्हां भई ॿिन्ही मैचिंग कपिड़ा छो पाता आहिनि मला ॿुधायो। It's very coincident. हा उन्हनि खे त मौक़ो ई न मिलियो। मूंखे ख़बर आहे 5 हफ़्तनि खां उहे सुम्हिया बि न आहिनि ऐं घर बि न आया आहिनि। Coincident. बट एकदम डुप्लीकेट मैचिंग आहे। छा तव्हांजी दिलि जी ताल मिलियल आहे? बाक़ी कुझु मिले न मिले, असां हिक ॿिए खे मिलूं न मिलूं, तव्हांजी दिलि जी ताल मिले। कीअं थो लॻेव तव्हांखे अॼु जेकी तयारियूं कयूं आहिनि? तव्हांखे 2 साल इंतज़ारु करिणो पियो। वाओ, तमामु हिन जे लाइ ज़ोरदार तालियूं थी वञनि। दी एंटायर फैमिली अॼु ऑफ कोर्स हिननि जा 2 पुट, हिननि जी धीअ एंड ऑफ कोर्स the spouses as well, full-fledged असां सां गॾु आहियो। कीअं थो लॻेव? Finally everyone is here, the world is here at Pune, Organised. How does it feel? You know, of course, we speak English, Sindhi both, because we are over here, Sindhi ॻाल्हाइण लाइ, that it feels that sapno साकार थिए पियो असां सभिनी जो, not only it's ours. In an effort, he's put his efforts, but हिते असां हिक ॿिए खे जज करण पर रहिया आहियूं। We have come to enjoy. Little ups down जेको बि थींदो, please do not judge, because we have come only to meet and greet. So enjoy the show, and it is his sapno, अॼु sapno साकार थी वियो। करोड़ वाधायूं हुजनि तव्हांखे। एंड डिम्पल तव्हां बि हिते अचो यार। डिम्पल छा फ्लोरल कपिड़ा पाता अथव बाय द पूल साइड। बाय द वे तव्हां सभु तयारु आहियो पूल में टपो ॾियण जे लाइ? खाइण खां पोइ थोरो प्लीज़ लाइट स्नैक्स करे वरितो। एंड थैंक यू कि तव्हां सभु शुरू में ई चई छॾियो, छो त हाणे खां सिर्फ़ु ख़ुशियूं ऐं सिर्फ़ु ख़ुशियूं ई हिते हूंदियूं। डिम्पल जा डिम्पल ॾिसी करे त सभु आशिक़ थी वेंदा आहिनि। तीअं मां बि आशिक़ थी वई आहियां। ज़ोरदार तालियूं वॼनि हिननि जे लाइ। हे बि न सुञा त बिल्कुलु सुम्हिया न अथव हेॾियुनि रातियुनि खां। हा न डिम्पल? एॾी ख़ूबसूरत थी लॻी डिम्पल। ऐं एकदम पोज खणी आई आहीं कि भई परफेक्ट पोज कीअं। हलो पहिरीं तव्हां भई पोज ॾियो हिकिड़ो। हलो हिकिड़ो पोज ॾियो न। हलो पोज ॾियो। डिम्पल असांजो ऑफकोर्स असांजे सिंधी समाज में बि असां छोकिरियुनि खे ऑफकोर्स जाम फ्रीडम त ॾींदा ई आहियूं, हुन सां गॾु जाम इज़त बि कंदा आहियूं। त हलो पंहिंजी छोकिरी सां पंहिंजी धीअ खां पुछूंसि, पोइ तव्हां डैडी जॾहिं बि मिलंदा। बट कीअं थो लॻेव फाइनली तव्हांजो सपनो अॼु साकार थी वियो आहे? न हिंदी में बोल सकते हैं। हाँ ऑफ कोर्स। उहे मां तव्हां सभिनी खे ॿुधायां, असां हिते आया आहियूं एंजॉय करणु। ऑफ कोर्स हाणे असां सिंधी जॾहिं वियासीं सिंध मां, जिते बि असां वसियल हुयासीं, असां सभु पंहिंजे कमाई में लॻी वियासीं। त हिन में कंहिंजो बि ॾोह कान्हे, कंहिंखे सिंधी अचे थी ॻाल्हाइण नथी अचे। तव्हां हिते आयो मतिलबु तव्हां सिंधियत खे रिस्पेक्ट था कयो ऐं सिंधियत जियो था। त प्लीज़ जेके बि आहिनि सभु कोशिशि था करनि। सिंधी सिखणु हेॾी आसान ॻाल्हि त कान्हे। जॾहिं एक्सपोजर ई तव्हांखे न मिलंदो फॉरेन कंट्री में, त तव्हां किथां ॻाल्हाईंदा? हा टूटी कोशिशि। हा सिंधी ॻाल्हायो, पर तव्हां बुरो न मञिजो। जंहिंखे जेतिरी सिंधी ईंदी आहे, असां सभु हिकु थिया आहियूं। असां सभु साईं झूलेलाल जी आसीस सां हिकु थिया आहियूं। ऐं हे ख़ूबसूरत सो सम्मेलन आहे। त मूंखे बेहद ख़ुशी आहे त डिम्पल तूं अंग्रेज़ी में चओ, मराठी में चओ, गुजराती में चओ, कुझु बि हले मिक्स कर, पर सिंधी खे थोरो मिक्स करे बाक़ी जेकी बि भाषा चओ असां सम्झी वेंदासीं। इहा डिम्पल जी भाषा आहे। त असां सभिनीनि खे अॼु वॉर्म वेलकम था कयूं। सभिनी सिंधियुनि लाइ इट्स अ वेरी प्राउड मोमेंट and have a great time, enjoy whatever's planned for you all in the next 3 days. Thank you. My God, thank you. मुझे खबर न हुई, मुझे थोड़ी घणी सिंधी तो अच्छी वही आए। Thank you to आक्सा कि मुझे इतना प्यार मिलियो of course and of course his first lady। अरे वाह, मां तो दातुक सर के कल सुनिया तो ही काना। I swear, मां लॉबी में बीठी है, मैं उतना ही होया, मां चो oh it's you, oh my God, you look so handsome। I love the clean shaven look। Sindhi associations je like come mujhe bemisala, we are really proud of you and thankful to you। But Honorable President, how does it feel? This is the beginning of the miracle, the beginning of magic. You're at the prestigious
Dynamic, that's power. So I think before I speak anything, I like to get my wife to speak first because I'm buying insurance now. Because she speaks Sindhi. जय झूलेलाल जय सिंधी असांखे ॾाढी ख़ुशी थी आहे सभु सुहिणा सिंधी पुणे वारा हिते आहिनि अॼु ऐं असीं प्रिविलेज्ड आहियूं त असां सभिनी सां मिलिया आहियूं ऐं गॾिया आहियूं अॼु ऐं असांखे 3 ॾींहं आहिनि असीं सभु पार्टी कंदासीं रॉक कंदासीं ऐं वी गोना मेक पुणे अलाइव so it's तमामु सुठो आहे and I'm happy with the organizers and all that and सुठो thank you जय सिंधी To everybody, a very good afternoon to everybody. It's very nice to see everybody here. It's like our Sindhi hope. Yay! That's the most important. We do not have a state, but this gathering is considered it's like our own colony or state, whatever you can call it. Perfect. She said perfect. That's right. On behalf of my Alliance Global Sindhi Association board members, we would really like to welcome all of you all for today, this 27th International Sindhi Sammelan. And I hope you people will enjoy, have fun. A lot hard work and tireless work have been done by Dr. Peter Padamba and his wife and his dynamic team. I'd like to give a round of applause to them. They have done a lot of work. I like to say in beginning that the flyers that you have seen, more than 60 to 80 flyers talking about this Sammelan. One of the record I ever seen that we ever did publishing of our flyers. One of the most interesting, most attractive. So I like to thank Dr. Peter for doing this thing. Thank you very much. Have fun. Like my wife said, 4 days, we're going to rock our day. Party, we're going to have fun all the way. Thank you very much. And we are all global citizens. मूंखे काफ़ी गर्व आहे जॾहिं थे मालिक जी दया सां साईं झूलेलाल जी दया सां तॾहिं थींदो लेकिन फ़िलहाल त काजल मैम सॼी वर्ल्ड असांजो घरु आहे ॿियो छा खपे त अरे असां रॉक स्टार अची विया भाई तव्हां सभिनी खे हाणे ज़बरदस्ती पंहिंजा मोबाइल हेठि रखी करे ज़ोरदार तालियूं वॼाइणियूं पवंदियूं असांजी होस्ट जे लाइ जे एतिरी महिनत कई आहे कि 5 हफ़्तनि खां न घर विया आहिनि न सुम्हिया आहिनि कमु कयो अथनि मतिलबु ईअं न कि होटल में वञी रहिया आहिनि या हिते कोरिंथियन में रहिया आहिनि हिननि खे रूम कल्ह खां ई 2 ॾींहंनि खां ई आहे पर प्लीज़ ज़ोरदार तालियुनि सां हिननि जो स्वागत कजे मां चाहींदमि मुरली सर असांजी सॼी आक्सा जी टीम बि अचे फोटो में साइड में हुननि सां गॾु हिते हुजनि दातुक सर फर्स्ट साल असां इंतज़ारु कयोसीं ऐं 4 सालनि खां लॻभॻि तव्हां तयारी था कयो बिकॉज़ हुन खां 2 साल पहिरीं तव्हां प्रपोज़ कयो हुयो ऐं हुन खां मतिलबु लॻभॻि 5 साल थी विया ब्रेनस्टॉर्मिंग करे टुडे वी आर ऑल हियर by the beautiful poolside, feeling the cool breeze, and of course, feeling hot. Sutto thindo aa when you feel hot, okay? So let's not talk about the beautiful sunny side, but I want you all to feel hot and awesome. Let's hear it from the one and only. Come on, one more time. Let's hear it for Dr. Pitamba Peter Dalwani ji. Please. Thank you. Thank you, Simran. First, sabni ke jai Jhulelal. Jai Jhulelal. मां पहिरीं एपोलाइज़ थो कयां जे कंहिंखे बि इनकन्वीनियंस थियो आहे चेक इन में छाकाणि असां वटि थोरा माण्हू एक्स्ट्रा थी विया आहिनि त असां कोशिशि कयूं पिया सभिनी खे अकोमोडेट करण जे लाइ त पहिरीं आई एम एक्सक्यूज़ फॉर दैट प्लीज़ एक्सक्यूज़ मी ऐं ॿियो आई वांट यू पीपल टू इंजॉय दिस 3 days इन अ ब्यूटिफुल रिसोर्ट तव्हां सभु आया आहियो तव्हांखे कुझु बि तकलीफ़ हुजे प्लीज़ मूंखे फ़ोन कजो वी विल सॉर्ट इट आउट योर प्रॉब्लम्स असांजो दुबई जो केस ॾिसो खिले पियो जीअं खां आयो आहे सभिनी खे पियो खिलाए रिसेप्शन ते दयाल भाई ऐं असां सां गॾु इहे इंडियन ऑनरेबल काउंसिल जनरल्स आया आहिनि स्पेन मां सॼे दुनिया मां माण्हू आयल आहिनि हिते ऐं मुंहिंजे युगाना मां बि हिते बीठो आहे त मां सभिनी जो वेलकम थो कयां हिन में ऐं प्लीज़ इंजॉय अॼु ड्राई डे थी वियो आहे त प्लीज़ कोऑपरेटिव टुडे अॼु कुझु बि न मिलंदो ऑफिशियल न ईंदो thank you very much. We'll look forward to see you all enjoying. असां वटि इन हाउस डॉक्टर बि आहे जे कंहिंखे थोरी बि तकलीफ़ हुजे त प्लीज़ कॉन्टेक्ट अस असां इमीडिएटली असांजो डॉक्टर बालानी साहब हिते ई आहे
Okay, thank you. And I will thank Ramesh also and let him say few words. He is the backbone for all these decorations and everything, all 3 days. The stage is taking over by Jitu, but all the 80% work is done by him. Beautiful, Ramesh. Thank you. Jai Jhulelal. Jai Jhulelal. That was the shortest, absolutely shortest speech I've ever heard. Yeah, लेकिन मुझे music काने. लेकिन जब मोबाइल में अगर सुठी सिंधी म्यूजिक आए, of course असां ते सिंधी अता स्प्रेड कयूं त प्लीज मूंखे ॾियो. किथे आहिनि? हाँ, मूंखे मोबाइल में कंहिंजे सिंधी म्यूजिक आए त प्लीज मूंखे ॾियो, मां कनेक्ट करे असां सभु हिते शुरूआत कयूं. अरे प्रेम भारती जी अची विया त बस म्यूजिक ई म्यूजिक आहे. प्रेम कोई सुठो गानो शुरूआत जे लाइ असांजे. हाँ सर, ग्रेट ऑनर. जय झूलेलाल सर.